तेज ज्ञान फाउंडेशन डहार ले 1 दिसंबर के रायपुर म करे जाही ध्यान उत्सव के आयोजन। तनाव से मुक्ति बर कराए जाही अभ्यास। तेज ज्ञान फाउंडेशन के स्थापना के 25 साल पूरा होए के उपलक्ष्य में रायपुर में हैप्पी थॉट्स के नाम से एक ध्यान शिविर के आयोजन करे जाही। तेज ज्ञान ग्लोबल फाउंडेशन डहार ले लोगन मन के बीच में आध्यात्मिक चेतना विकसित करे के उद्देश्य से ध्यान के उत्सव के आयोजन अवइया 1 दिसंबर के छत्तीसगढ़ी रिवाज समाज के भवन में पुरानी बस्ती में करे जाही। इस संबंध में आयोजक मन के कहना है कि ध्यान महोत्सव के माध्यम से लोगन मन के जीवन में जौन भी तनाव या परेशानी या चिंता है, ओला दूर करे बर ओमन ला अभ्यास के प्रशिक्षण दे जाही। ये कार्यक्रम में अलग-अलग संस्था से जुड़े लोगन मन भी आही। तेज ज्ञान फाउंडेशन के संस्थापक सर श्री ह ध्यान और आध्यात्मिकता के महत्व ला समझाकर लोगन मन के जीवन में आनंद और शांति के संचार करे के उद्देश्य से ही ध्यान उत्सव के आयोजन के संकल्प ले हवय। तेज ज्ञान फाउंडेशन डहार ले आयोजित ये महोत्सव में विश्व में शांति और आनंद प्रसारित करे के उद्देश्य से ही लोगन मन ला सामूहिक ध्यान बर प्रेरित करे जात हे। हमारी संस्था को 25 साल हो चुके हैं, तो सिल्वर जुबली ईयर में हम प्रवेश करने जा रहे हैं। इसीलिए हम एक छोटा प्रोग्राम रखे हैं ध्यान का, और ये हो रहा है प्रोग्राम हमारा अग्रसेन कॉलेज के सामने, अग्रसेन छत्तीसगढ़ी अग्रवाल भवन। एक लोगों में कैसे पॉजिटिविटी फैलाए, है ना? तो हमेशा हर पल, हर समय वर्तमान में कैसे रहें और पॉजिटिव कैसे रह पाए, है ना? और सर श्री जो हमारे संस्था के संस्थापक हैं, उनका ये कहना है कि एक विचार नियम किताब है, इसमें ये कहा है कि केवल एक विचार आपके जीवन बना सकता है या बदल सकती है। तो ये एक सोच है। तो विचारों पे ज़्यादा काम करते हैं। जैसे हमने कहा स्टार्टिंग में हैप्पी थॉट्स, तो हैप्पी थॉट्स का मतलब, हैप्पी थॉट्स सुनने से ही ऐसा लगता है कि हमारे अंदर कुछ पॉजिटिविटी आई है। तो वही पॉजिटिविटी फैलाना चाह रहे हैं। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।